बाड़ा बंधा है तू कौन काकुड़ी तोड़े गई सेपटे चल सेपटे चल काकुड़ी काकुड़ी न गई सी बाबा आइली मु काली आसली हाँ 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 काली पलैबी पुणी आ भितर जीव के पूरा कौन कौन कर गाँव रही कौन करा सेपटे चाकरी बाकरी करुचु एपटे चाकरी बाड़ भांगी पशि तू बाड़ भांगी पशि जाऊे काले हाँ छोटे छोटी है देखे छोट ना ना एत छोट आनी तू बड़ साइज बुलूनी देखुन टे ना तू खाई दे मीठा लगे काकुड़ी चोर बाड़े बस काकुड़ी तोलू अरे इतने छोटे छोटे काकुड़ी एटा हाँ झुड़ुंग तोली खाई दे देखी जा भेंडी देखी जा भेंडी गचर भेंडी ये जोड़ भेंडी देखे ये अरे बादाम बादाम गोटे उपाड़े देखा बादाम गचरे कि नहीं देखा देखुन ये आसिक गोटे उपाड़े कि देख भल लगे नहीं क्या कंचा भेंडी कौन भल कंचा खाई जाऊ साइड